ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदासीं। ठिकराटे वेझो नौजवान शाफ्ट में वेचड़ी फोत थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। हीअ अफ़सोसनाक ख़बर आहे जेका मूंखे ॾेई रहिया आहियूं। ठिकराटे वेझो ॻोठ में नौजवान शाफ्ट में वेचड़ी फोत थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। ठिकराटे वेझो ॻोठ में नौजवान शाफ्ट में वेचड़ी फोत थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। हीअ अफ़सोसनाक ख़बर आहे जेका मूंखे ॾेई रहिया आहियूं। ठिकराटे वेझो नौजवान शाफ्ट में वचड़ी फोत थी वियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। ठिकराटे वेझो नौजवान शाफ्ट में वचड़ी फोत थी वियो आहे। हीअ अफ़सोसनाक ख़बर आहे जेका मूंखे ॾेई रहिया आहियूं। ठिकराटे वेझो नौजवान शाफ्ट में वचड़ी फोत थी वियो आहे। 20 सालनि जो सदा महर ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कंदा हलूं। ठिकराटे वेझो ॻोठ में नौजवान शाफ्ट में वचड़ी फोत थी वियो आहे। 20 सालनि जो सदा महर ट्रैक्टर ते हलंदड़ शाफ्ट में वचड़ी फोत थी वियो। तफ़सील मालूम कंदासीं मजीद महर खां। जी मजीद, नौजवान शाफ्ट में वचड़ी फोत थी वियो आहे। वधीक तफ़सील नवाडा खां कजो। जी बिल्कुल अब्दुल करीम ही तव्हां सां अफ़सोसनाक ख़बर शेयर करे रहिया आहियूं। ठिकराटो लॻ ॻोठ आहे पीर ममू शहीद जंहिंजो रहवासी 20 साला सदाम हुसैन पुट मोहम्मद इब्राहिम जेको पंहिंजी ज़रई ज़मीन ते लिफ्ट ज़रिए पाणी हलाए रहियो हुयो ऐं जंहिंजी लिफ्ट मशीन में कपिड़ो फासण सबबि हू विचड़ी सख़्तु ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे वारिस सखर जी निजी अस्पताल खणाए विया जिते हुन ज़ख़्मनि जा सूर नसंदे दम धड़ी हवाले कयो आहे। ऐं जॾहिं त उनजो लाश एम्बुलेंस ज़रिए घर आंदो वियो, लाश घर पहुचण ते घर में कोराम मची वियो ऐं संदसि वॾी ऐं वालदा खे बेहोशी जा दौरा पइजी रहिया आहिनि। ऐं मां तव्हांखे इहो ॿुधाईंदो हलां त ठिकराठो में जेको BHU सेंटर आहे उन में का बि सहूलियत न हुजण करे ऐं ख़ासि करे एम्बुलेंस जी सहूलियत न हुजण करे जेका ज़ख़्मी सख़्तु हुयो उनखे पंहिंजी हू कार ज़रिए खणी विया हुआ सखर। ऐं हिते जेको आहे का बि सिहत जी अहिड़ी या फर्स्ट एड जी BHU ठिकराठो में सहूलियत न हुजण करे जेके हादसाती तौर जेके ज़ख़्मी थींदा आहिनि उन्हनि खे सखर या तालका अस्पताल पन्नो नियो वेंदो आहे। ऐं ही बि जेको अॼु नौजवान सख़्तु ज़ख़्मी थी पियो शाफ्ट में विचण सबबि उहो सखर नियो वियो जिते हुन दमदणी हवाले कयो आहे। जी जी ठीकु आहे। मजीद महर तफ़सील ॾियण लाइ वॾी महिरबानी।